बिस्मिल्लाहिर्रहमान। अस्सलाम वालेकुम। इहदिन सिरातल मुस्तक़ीम। जेके माण्हू नाकाम थींदा आहिनि उन्हनि खे अक्सर त ख़बर न पवंदी आहे त हू वेल डिसिप्लिन न आहिनि हूंदा। डिसिप्लिन यानी नज़्म ऐं ज़ब्त एतिरो अहम हूंदो आहे कामयाबीअ लाइ जेतिरो ज़िंदा रहण जे लाइ ऑक्सीजन या साह खणणु। तव्हां जेके वेल डिसिप्लिन माण्हू ॾिठा हूंदा उहे अक्सर कामयाब हूंदा, उहे ज़िंदगीअ जे में बि ऐं रिश्तनि नातनि में बि। डिसिप्लिन असांखे शुरूअ खां ई सेखारियो वेंदो आहे। जॾहिं नंढड़े ॿार खे कंहिं स्कूल में दाख़िल कयो वेंदो आहे त उनजे लाइ हिकिड़ो मुक़ररु वक़्तु हूंदो आहे त हू टाइम ते स्कूल पहुचे ऐं उन ई टाइम ते ई हू स्कूल खां वापसि अचे। यानी असेंबलीअ जे टाइम ते भई उनखे लाइन ठाराइणी वेंदी आहे त जीअं हू हिकु तरतीबवार ज़िंदगीअ में या तरतीबवार कमनि सां पंहिंजी कामयाबीअ जी तरफ़ वधंदो हले पियो। टाइम मैनेजमेंट खे जेकॾहिं कंट्रोल कयो वञे या टाइम मैनेजमेंट लाइ माण्हू का ॻाल्हि करे त उहा एतिरी अहम आहे जो उन खां सवाइ तव्हां कंहिं बि शइ खे तरतीब नथा ॾेई सघो। टाइम मैनेजमेंट जो हिकिड़ो सिंपल मिसाल जेकॾहिं ॾिनो वञे या वरितो वञे त उहो ईअं आहे त तव्हांखे केतिरो ई सिरूं ॾिनियूं वञनि उहे बिना तरतीब जे रखियल हुजनि ऐं तव्हांखे चयो वञे त उनखे तरतीब ॾियो त उन मां ई हिकिड़ी बहितरीनु इमारत ठही वेंदी, बहितरीनु जॻह ठही वेंदी, हिकिड़ो वॾो महल ठही वेंदो। पर जॾहिं उनखे वरी ड्राथो वेंदो आहे त माण्हूअ खे टाइम न लॻंदो आहे। कंहिं बि कानून खे टोड़ण जे लाइ माण्हूअ खे लम्हा लॻंदा आहिनि, पर उनखे जोड़ण जे लाइ माण्हुनि खे साल ऐं सदियूं गुज़री वेंदियूं आहिनि। तव्हां ॾिठो हूंदो त माण्हू जॾहिं बि कंहिं नाकामीअ में फासंदो आहे या जॾहिं बि कंहिं अहिड़ी शइ में हू उलझी पवंदो आहे जेका असांजे मुक़ररु कयल हदुनि जे ख़िलाफ़ हूंदी आहे त पोइ हू उन मां जान नाहे छॾाईंदो। जेकॾहिं हू उन खां वापसि आयो बि त बि उहो उन नमूने सां नथो रही सघे। डिसिप्लिन जे लाइ हिकिड़ी ख़ासि शइ जेका मां तव्हां सां शेयर करणु चाहियां थो त डिसिप्लिन में सब्र लाज़िम हूंदो आहे। तव्हां में जी ज़िंदगीअ में या तव्हांजे ईमान में या तव्हांजी सोच में जेकॾहिं सब्र आहे त उनजो अजुर बि आहे। पर जेकॾहिं तव्हां उॿहर आहियो, तकिड़ा आहियो ऐं हू बि चयो वेंदो आहे तकड़ि कमु शैतान जो हूंदो आहे। तव्हांजी उॿहराइप तव्हांखे नुक़सानु ॾेई सघे थी, तव्हांजी उॿहराइप तव्हांखे नाकाम करे सघे थी। जेको माण्हू नाकाम नथो थिए उहो कॾहिं बि कामयाबु नथो थिए। डिसिप्लिन ई असांखे ॾसींदो आहे त असांखे नंढियुनि नंढियुनि शयुनि ते ध्यानु ॾियणु घुरिजे। ॿ शयूं मां तव्हांखे ॿुधायूं कि टाइम मैनेजमेंट ऐं ॿियो सब्र। ऐं टियों, डिसिप्लिन में रहण जे लाइ नंढियूं नंढियूं शयूं लाज़िम हूंदियूं आहिनि, नंढा नंढा एक्शन करणु लाज़िम हूंदा आहिनि। जीअं डिसिप्लिन जो हिकिड़ो बहितरीनु मिसाल निमाज़ बि आहे। यानी असां निमाज़ पढ़ंदा आहियूं, उन में असांजो हिकिड़ो टाइम रखियलु हूंदो आहे। उन में रकातूं हूंदियूं आहिनि, कुझु फ़र्ज़, सुनत ऐं ॿियूं, त उहे जेकॾहिं असां उन्हनि खां वधाए बि नथा सघूं न उन्हनि खे घटाए था सघूं, त इहो ई असांजो हिकिड़ो डिसिप्लिन हूंदो आहे। वेल डिसिप्लिन जेके माण्हू हूंदा आहिनि उहे वेल ड्रेस्ड बि हूंदा आहिनि ऐं उन्हनि जो अंदाज़ बि अलॻि हूंदो आहे ऐं उन्हनि जो जेको रुझान हूंदो आहे या उन्हनि जी जेका सोच हूंदी आहे उहा कॉमन माण्हुनि खां अलॻि हूंदी आहे। ज़िंदगीअ में जेकॾहिं तव्हां डिसिप्लिन आणियो था त तव्हां में टाइम मैनेजमेंट हुजणु लाज़मी आहे, तव्हां में सब्र हुजणु लाज़मी आहे, तव्हां में नंढियुनि नंढियुनि शयुनि ते ध्यानु ॾियणु लाज़मी हूंदो आहे। छो जो नंढियूं नंढियूं शयूं मिली करे हिकिड़ो वॾो ऐं बहितरीनु अमल ठाहींदियूं आहिनि ऐं उहो अमल ई तव्हांजी ज़िंदगीअ जो तयन कंदो आहे त तव्हां कहिड़े तरफ़ वधी रहिया आहियो। तव्हां ॾिठो हूंदो त माण्हू अक्सर करे जल्द में ई वॾो कमु करणु चाहींदा आहिनि ऐं वॾो कमु करणु त मुमकिन ई न हूंदो आहे, छो जो नंढा नंढा कम ई तव्हांखे कामयाबीअ जी तरफ़ वठी वेंदा आहिनि। अलाह साईं असां सभिनी खे सिधो रस्तो ॾेखारे ऐं सिधे रस्ते ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमाए।